प्रदेश के मुखिया मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेशवासी मन ल हरेली तिहार के दीस शुभकामनाएं। कहिस, छत्तीसगढ़ महतारी के अंचरा अइसने रहय हरियर। हरेली तिहार के मौका म सीएम निवास म करे गइस कई प्रकार के कार्यक्रम के आयोजन। प्रदेश के मुखिया परंपरागत रूप से खेती किसानी के उपकरण अउ गौवंश के करिस पूजा। छत्तीसगढ़ी परंपरा के बगरत दिखिस छटा। मुख्यमंत्री भूपेश बघेल के 20वां रेडियो कार्यक्रम लोकवाणी के होइस प्रसारण। आदिवासी अंचल मन के अपेक्षा अउ विकास के विषय म करिन बातचीत। मलेरिया मुक्त बस्तर अभियान म करे गइस चर्चा। सीएम ह विश्व आदिवासी दिवस के मौका म 9 अगस्त के सार्वजनिक अवकाश के करिस घोषणा। आदिवासी मन ल अंगूठा छाप कहे वाला बयान ऊपर विधायक बृहस्पत सिंह मांगिस माफी। आदिवासी समाज कति ले अइसन गलती दोबारा नइ दोहराए के देहे गइस नसीहत। बिलासपुर रायपुर नेशनल हाईवे म भोजपुरी टोल नाका के आगू देर रात होइस बड़का हादसा। दू खड़े ट्रक पाछू ले आके एक ट्रेलर ल मारिस टक्कर। ट्रक मन म लगिस भीषण आगी। हादसा म ड्राइवर के जल के होइस दर्दनाक मौत। कोरबा पुलिस अधीक्षक बोधराम पटेल ह अवैध कारोबार म लगाम लगाए बर सब थाना चौकी प्रभारी मन ल दिशा निर्देश करे हे जारी। यही तारतम्य म कोरबा हरदी बाजार पुलिस ह कबाड़ ले भरे पिकअप अउ 120 लीटर डीजल करे हे बरामद। दोनों मामला म तीन आरोपी मन ल गिरफ्तार करके भेज दिए गए जेल। कोरबा जिला के बांगो क्षेत्र के कोसगाई पहाड़ म मिलिस एक युवक अउ युवती के कंकाल। युवती के कपड़ा अउ सामान ल देख के परिजन मन कंकाल के करिस शिनाख्त। युवक के नइ मिलत हे कोनो प्रकार के जानकारी। छत्तीसगढ़ म हस्तशिल्प विकास बोर्ड म होए भ्रष्टाचार के मुद्दा ए बेरा होवत हे गरम। फोटोशूट के नाव म होए हे लाखों के भ्रष्टाचार। मंत्री गुरु रुद्र कुमार ल सौंपे गए जांच रिपोर्ट। मंत्री कहिस, दोषी मन ऊपर होही सख्त कार्रवाई। शनिवार के प्रदेश भर म कोरोना के मिलिस 120 नवा संक्रमित मरीज, तीन लोगन संक्रमण से गंवाइन अपन जान। प्रदेश म कुल एक्टिव केस होइस 7535। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।